बिहार में जौन पैक्स के चुनाव हो रहल बा ओकर पहिला चरण के जौन मतदान बा उ 26 तारीख के बाटे। वही के लेके जौन भी जहाँ जहाँ चुनाव होता वहाँ सरगर्मी तेज हो गईल बा। हम पहुँचल बानी सिवान जिला के नौतन प्रखंड के ई गंभीरपुर गाँव ह। ई गंभीरपुर पंचायत के महुआ भूसा गाँव है। एजा कैमरामैन से चाहन देखावे के कि एजा एक आदमी प्रत्याशी बानी मंटू तिवारी जी। ये पंचायत के बारे में बता दी, पैक्स के बारे में बता दें तो ये हॉट सीट बा। काहे से कि यहाँ के यही सीट से जीत के सिवान में जौन कोऑपरेटिव के डायरेक्टर यहाँ के बानी यही सीट से जीत के तो इतना लोग बा हजूम बा तो निश्चित तौर पर जे उतना लम्हर पद पर पहुँचल बा तो ओकरा साथे निश्चित ही समाज के लोग चाहे समाज से वो आदमी जुड़ल बा हमारे साथे यहाँ के मौजूद बानी। सबसे पहले यहाँ से जान लियल जाओ कि काल रही के परसों चुनाव बा। रउआ पंचायत में कहल जाता कि पहले जौन चुनाव होत रहल बड़ी आसानी से हो जात रहल। ये मेरी बड़ा सरगर्मी तेज बा, हॉट सीट एक कहल जाता। का कहे में पर बहुत बहुत धन्यवाद कि रउआ इतना बहुमूल्य समय निकाल के हमरो खातिर रहनी। शुभकामना बा। रउआ चैनल के माध्यम से पहले हम पूरा ये पंचायत के पैक्स के टोटल समिति के सदस्य से हमें आग्रह करे, विनय करे कि जौन भी चुनाव होता ये पंचायत के विकास करे खातिर हर व्यक्ति के सूझबूझ के साथे रहे खातिर हर सुख दुख में सहयोग करे खातिर ये चुनाव होता। किसान के सहयोग करे खातिर वह लोग अपना तरफ से अच्छा से विश्वास रख के जगह रोलन 9 से हमरा के रखले बनी वहीं रोलन एहू बड़ा सहयोग करतनी और सहयोग के हम रेडी बानी। और रोलन फिर अपन बहुमूल्य मत दे के हमरा के विजयी बनाई लोगिन। आ फिर जगह पहले से हम रोलन के सेवा के ले बनी, भविष्य में सेवा करे खातिर हम रोलन खातिर हर वक्त हाजिर रहे। 20 बरिस से रउआ बानी, संभवतः 15 बरिस से, तो 15 बरिस में का ऐसा काम कैले बानी, का उपलब्धि बा कि जनता रउआ के फिर वोट दियो? देखिए हम ठोस शब्द में इतने कहता नहीं कि 20 बरिस नहीं 15 बरिस के भाई 15 बरिस के पहले यही में जो प्रत्याशी बा वही परिवार के एक ही परिवार के केहू अध्यक्ष रहे आ केहू प्रबंधक रहे, वो फाइल में रहे। चुनाव के जब मौका मिलल तो हमरा के चुनाव में आवे मौका मिलल चुनाव में नहीं और ओकरा बाद से हमरा मिलल। तो जब हम चुनाव लड़नी तो पूरा समाज जान गई कि पैक्स का कहाला। आ पैक्स के अलावे किसान के एरिया के जनता के नागरिक के हर सुख दुख में हर समय 24 घंटा हम सेवा खातिर तत्पर रहे। और हम सौभाग्यशाली बानी कि जगह जनता ये जगह किसान ये जगह हर सदस्य हमरा के अपना दिल में बैठा के रखले बड़े। ये जरूर हम ईश्वर से भी प्रार्थना करतनी जे और कृपा बाजे ये लोग सब हमरा के साथे रखले बा। इनमें कोनो लड़ाई नहीं के एगो खाली निर्विरोध ना होके पावे वही खातिर अथी षड्यंत्र कइल बा। और हम ही और से ठोस शब्द में बताओ तन कि समाज के जोड़े वाला और जितना भी हमारे साथ में लोग बा टोटल समाज के जोड़े वाला है। और जे समाज के सामने हमारा होता जे विरोध करता उस समाज के तोड़े वाला बा ओकर पूरा इतिहास हम जानते नहीं। अब समाज में नहीं कह सकते 4 पुस्त तो जानते बनी। विरोधी कहता कि जब ट्रैक्टरवा कृषि यंत्र में मिल गए वो अपने के राख लेल ए महाराज तो ओकरा के हम जाई जब खेत जोते के कही तब इहो होला का ओकरा के पूछे जाए जे खेत जोताला पूर्वज ओकर रहे जे खेती बढ़िया करे बाद में तो खेतों में ना जाला। और विरोधी क्या करता वो ट्रैक्टर आज 4 वर्ष से नहीं खे हम 10-15 वर्ष से ट्रैक्टर रख ले बनी अपना होत मेहनत हमारा पूर्व में ट्रैक्टर है जेकर खेत जे भी आयल बा जोते खातिर वो जोताला। आज पैक्स में आयल बा तब ना रहला पहले जोताला। हमारे स्कॉर्पियो बा, हमारे मोटरसाइकिल बा, हमारे शरीर बा, ये पूरा सब समाज खातिर जोताला महाराज। वो ट्रैक्टर तो ओकरा लौकत अनुमान ना अबे आवत नहीं तो रास्ता में एक आदमी से भेंट बोले तो वह कहत नहीं है कि कबू तबीयत खराब भइल चाहे मरनी जीनी में तो मंटू बा एकदम 1 नंबर में रहनी अपना लग से सहयोग करनी। ई अब बताई आखिरी समय बा परसों में चुनाव बा तो चुनाव चिन्ह का बा चुनाव चिन्ह के साथे साथे जनता से का अपील करे? जनता से यह अपील करे कि हमार चुनाव चिन्ह मोतियों के माला 1 नंबर पर बा ओकर अपन ओहि पर अपन बहुमूल्य मत देके विजयी बनाई। आई रोलन के समाज के रोलन के बीच के सेवक हो 24 घंटा रोलन के साथे रही। यह हमार आग्रह बा, विनती बा, प्रार्थना बा। हमार फिर से नाम बढ़िया से बता दी।
हमारा नाम पड़ी सब लोग मंटू तिवारी के नाम से जानता, लेकिन हमारा नाम अजय कुमार तिवारी भी हटे। बैलेट पेपर अजय कुमार तिवारी रही और प्रत्याशी गंभीरपुर पैक्स और भाजपा के एगो नेता हैं छोट मोट, और कोऑपरेटिव डायरेक्टर भी बानी, व्यापार मंडल के भी अध्यक्ष बानी। चुनाव यही लड़ के पड़ेला, बाकी तो हम निर्विरोध रहिले। चली तो लम्हर बात कहनी है कि अपन क्षेत्र बा, अपन घर बा, एबेरे निर्विरोध ना होखे खातिर ई षड्यंत्र कइल बा, ई मंटू बा कहनी है। हमरा साथे औरी लोग बा। चाचा जी रउए से 2 मिनट जान लिहली, 2 शब्द में जान लिहली कि लम्हर समर्थन में बैठल बानी मंटू बा के, काहे गंभीरपुर पंचायत के जनता यहाँ के काहे वोट दे? ये हर वक्त जो है सब जनता के साथ खड़ा रहते हैं, दुख सुख में सब में रहते हैं, इसीलिए इनको सब लोग चाहते हैं कि ये निर्विरोध रहते हैं, लेकिन प्रत्याशी दूसरा भी है, तो इसीलिए इनको जो है सब लोग समर्थन करेंगे। सब लोग समर्थन करेंगे जी। तो मैंने लग रहा है कि चौथों बार मैंने जीत के आएंगे। अवश्य जीतेंगे। इनका मोती जो है, मोती माला जो है इनका चुनाव चिन्ह है, और ये सामाजिक आदमी है, प्रतिष्ठित आदमी है, और हर वक्त मतलब ये जनता के साथ खड़ा रहते हैं। परिचय बता दिया। हमारे व्यास मोनी सिंह, ग्राम महुआ भूसा, हम रिटायर्ड कमांडेंट रेलवे से हैं। चली तो बड़ा समर्थन बा यहाँ के साथे हियो के बानी। भैया ई बताई कि मंटू बा के साथे इतना समर्थन में लोग घूमता, ई सारा लोग मैंने वोटवा दीनू? जरूर जरूर मान लीजिए समय देता जरूर। मान लें कि देखिए मंटू बाबा के खासियत ही बा, स्वच्छ बनी, ईमानदार बनी, ये पंचायत खातिर माने 24 घंटा हाजिर रहने। आज ये घूमता तो मान ली बिल्कुल 100% मान ली कि मतदान दी। आज 26 तारीख के बाद तो देखिए लिया जाए कि विरोधी के का हाल बा, हमनी के का बा। विरोधी कहा तरह के जन पैक्स में ट्रैक्टर मिलल बा ओकरा के अपना लगे रख लेल बानी, धान कबो किनबे ना करेनी, खादर बिया लियाइबे ना करेनी, ई कहाँ ले सही बा? अरे इलेक्शन में विरोधी तो मान ली कि बहुत सब बात कहला, अब तो विरोधियों समझी आज 26 तारीख के सब समझ में आ जाए, 27 की गिनती हो जाए, विरोधी भी अपना घरे आ जाए। मान लीजिए जहाँ बात वहाँ रहबे करी। माने धानवा किने नहीं? अरे तो धान ना किने नहीं, मान ली स्वच्छ तो हम लोग कहने की ईमानदार सबसे ज्यादा क्यों पंचायत में वो मंटू तिवारी बड़ा। चली तो है और ही लोग बा। चाचा जी बानी, का हाल चाल बा चाचा जी? ठीक तो। चुनाव के का हाल बा? अरे चुनाव ठीक है ठाक बा, मंटू बाबा के चुनाव बा। अरे 26 के वोट गिराव के बा, देखे का रुआ मिलत न बा जे जनता के आज जनता जी एमे बावे। ये ऐसन केहू नहीं है जे जेकरा साथे 5 गो 10 गो वोट ना होखे। वो जीत तो बढ़ले बा, इहो बात नहीं के जे जितावे के बा। ऐसे नु विरोधिया कहते कि अपने आदमी खाली नामवा जोड़ले बानी 15 साल में। नामवा जोड़ाओ खातिर यदि विरोधी यदि उतना टाइटे रही तो अपने नाम जोड़वा लेत। नाम जोड़वाओ के तो उम्मीदवार के काम बा। यदि हम चुनाव लड़ जाता नहीं, आ चुनाव लड़े के पहले कुछ नहीं जाना जे जनता में हमारा जाए के चाहिए। आज जहिया नामिनेशन करे के बाद नामिनेशन करा देनी या वोट मांगे जाता नहीं, बताई कितना सेवक रहुआ बानी। सेवा करे के एगो समय होला, यदि हम कुछ तैयारी करतनी तो ओकरा के पहले से तैयार करे के चाहिए। एगो आमे के ओधी लगाओ तनी तो पहले वो ओधी लगाई, पानी दी, सेवा करी तब न फल दी। आ रौरा आवत तनी नया नया आ गई नामिनेशन कर देनी का तो हमरा के वोट दी। बताई जनता इतना बुर्बक बा। तो मन लागत कि चौथो बेर बाबा जीते। हाँ बाबा जीत गइल बानी, जीते ना। परिचय बता दिया। हमार नाम कामेश्वर सिंह, ग्राम गंभीरपुर। चलिए जा युवा बानी यहाँ के सब लोग तो कहला कि बाबा के बड़ा स्थिति पर, वो युवा बानी का युवा लोग में का क्रेज बा? युवा लोग में बाबा के बहुत पहले से छवि बढ़िया बा। जौन भी युवा के साथ भी चाहे जौन भी जग प्रोजन जो भी अष्टजाम हो चाहे दुर्गा पूजा भी भइला, हर चीज़ में बाबा का सहयोग रहेला। अब बाबा युवा से लेके या चाहे बड़ा पीढ़ी हमने के जे भी बड़ा बड़ बुजुर्ग भी सभी लोग बा, सबका साथे रहने, सबका सहयोग से जौन भी जनता के अथी अपील होला यहाँ के सुननी। तो 3 बेर से तो बटला ही बानी, मैंने चौथो बेर विचार बनता। ये क्लियर बा हो गइल बनी यहाँ के, ये बनावे के नहीं खे, जनता यहाँ के बना चुकल भी है। परिचय बता दिया। हमार नाम हवे छोटे सिंह, नारायणपुर। चली तो है जा हेतना लोग रहल, हेतना गुल हुजूम बा। एगो चाचा जी हमारे साथे बानी, ठंडा के समय में कुछ पहन के ना लेनी हो? हाँ जी, हम तो घर ना रही आज छोड़ दिया एक वो खाली बोली। हाँ, चुनाव में हम कभी कभी चांस मिलेला इलेक्शन में। नाम बा राउ? जी जी, मोतीलाल चौधरी। माने वोटर लिस्टवा में नाम बा? इहो हमरा पता नहीं के बा। हो ई सके। जाना तनी मंटू बा के साथे बैठल बनी है, चुनाव चिन्ह का हो? अब मोती के माला सुनी हम। अच्छा, मोती के माला। जी जी 1 नंबर पर। जी।
तो परसों चुनाव बा जी। तो वोट देवे के बाबा के कहने के देवे के पक्का। अरे हम तो पक्का जरूर देंगे, बाकी लोग नहीं देंगे, लेकिन हम पक्का देंगे। नहीं रउआ देम तो और लोग नहीं नहीं, इसलिए कि बाबा का बहुत बढ़िया काम है। एक बार हम गए थे थाना में इंक्वायरी थाना के, में? पासपोर्ट इंक्वायरी के लिए, अच्छा अच्छा। तो बहुत जल्दी चले गए हम, दरोगा के पास डायरेक्ट चले गए। उसको बहुत खुन्नस सजा, बोला कहाँ है तुम्हारा, भाग भाग यहाँ से, भागो। दरोगा हाँ, सुबह सुबह आकर के दिमाग ख़राब कर दिया, ना हम लोग चाय लिए ना नाश्ता लिए, फिर हम भागे वहाँ से। अब सोचे कुछ देर के बाद जाएंगे, तब तक मंटू बाबा और इनके पार्टनर हैं जमदार सिंह, ये दोनों आदमी उनके पास बैठे हुए थे। फिर जब वहाँ दोबारा गए तो ये लोग बोले कि अरे इनको चाय दो भाई, वहाँ जो चाय पिलाता है ना उसको बोले चाय दो, वो चाय लेके आया। बाद में दरोगा संबंधित हो गया और वो हमारा फटाफट काम कर दिया। और काम हो गए। हाँ ये तो बड़ी लमहर काम हो गए। नहीं, इनके बात में काम में बहुत बड़ा दम है। मंतर बा हाँ, दम है, दम है, दम है, दम। जी, फिर से नाम बताइए। मोतीलाल चौधरी। चलिए तो हैजा जौन पैक्स में काम होला वो से लेके औरियो जौन भी सामाजिक कार्य बा ओकरा में जौन मंटू तिवारी बानी, मंटू तिवारी उर्फ अजय तिवारी जी यहाँ के बढ़ चढ़ के हिस्सा लेनी। यहाँ के पंचायत के लोग कहल, जनता कहल। कैमरामैन से एक बार और चाहम कि देखा देवे कि देखिए इतना लोग यहाँ के साथे खाली यहाँ के चुनाव प्रचार में बा, चुनाव मैदान में बा। तो काल रही के परसों 26 तारीख के वोटिंग हुई, वोटिंग के प्रक्रिया हुई, जौना में 1 नंबर पर मतदान केंद्र पर जौन बैलेट पेपर बा ओकर 1 नंबर पर मोतियों के माला यहाँ के चुनाव चिन्ह बा। अब देखे के ई बा कि जनता 15 साल तक यहाँ के जेंगा रखले रहलस, फिर एक बेर रखता कि ना।